प्रणाम चरणे कुलगुरु। सुखीना भावा, सुखीना भावा। प्रणाम श्री चरण घेन करंतु हे यशस्वी भव, प्रणाम देवर्षि। कीर्तिमान भव, सौभाग्यवती भव। वत्स हे रति श्रेष्ठ देइथिले आशीर्वाद मते सप्त ऋषि कन्या देवकीर अष्टम गर्भरु स्वयं नारायण झोइबि देवर्षि देवर्षि मध्य कहि गले सुदेव नंदन वसुदेव सह मोर कन्या देवकीर हेबो शुभ परिणय मु जाने, किंतु हे ऋषि प्रवर कुह वत्स जाई अछि मोर ज्येष्ठ पुत्र मृगया विरोधी ए पर्यंत प्रवेश करी नहीं राज दरबार कही गले देवर्षि नारद गर्ग मुनि को डकाई एक लग्न स्थिर करबा निमंते तेणु हे कुलगुरु कुह वत्स दियो एक उपयुक्त लग्नर संधान चिंता करनी वत्स। देवकी परी कन्या को भाग्य रखिले कन्या रत्न प्राप्त हुएनि वत्स। देवकी पाई तुम्हें आउ चिंता करिबा आवश्यक नहे। देवर्षि जहा कहिसंती ठीक कहिसंती। सुदेव नंदन वसुदेव होउसंती जणे महात्मा धर्मात्मा पुण्यात्मा उपयुक्त पात्र। तब कन्या देवकी पाई वसुदेव होउसंती योग्य पात्र। एबे तारी लग्न तमे तो शुणिले खुशी हो वत्स। देवकीर विवाह आउ विलंब नुहे कुलगुरु अति निकटरे देवकी कन्यार विवाह हेबो एई मार्गशीर मास पिछा संक्रांति 10 दिन गते ठीक बृहस्पति मास ब्राह्म मुहूर्त रे हेबो वसुदेव सहित तम कन्या देवकी ओ परिणय। महामंत्री अक्रूर महाराज मंत्री गणे महाराज सेनापति प्रहरी समस्त मंत्री परिषद सुनिल तो कुलगुरु गर्ग मुनिंकर वाणी। हाँ महाराज तेरे शुभष्टम शीघ्र विलंब करनी बापा अनुपस्थित तम क्षति करिब नाही। कुलगुरु किंतु मने रख वत्स देवकीर एई गोटे मात्र रत्न एई लग्ନରେ যদি देवकी विवाह न करे सारा जीवन अविवाहिता होई रही। कुलगुरु এই লগ্নরে যদি মোর কন্যা দেবকীর হেব শুভ পরিণয় নহব সফল তাহলে চিরদিন পাই মোর কন্যা অবিবাহিত হই রহিଯିବ তাহলে পুত্র কংসর আগমনকু নকরি অপেক্ষা কন্যা দেবকীর বিবাহ পাণি গ্রহণ করিবি মথুরা রাজ্যরে। कुलगुरु ठीक कहिसंती महाराज। मु जाने महामंत्री पुत्र मोर मो निर्देश केबे अबाध्य हेब नाही। मोर आदेश को प्रतिदि समय रे पालन करिबो मोर वीर पुत्र कंस। हाँ महाराज तेणु मृगयारु प्रत्यावर्तन करिबा पूर्वर विवाह कार्य करिबा संपन्न। निश्चित भाव महाराज। धर्मात्मा महात्मा मार्गदर्शक अक्रूर अछंती महामंत्री सक्रांजित साथे छंती महारानी तब किंतु क्षमा करतु गुरुदेव पवित्र भोज वंशर ओई दर्पहारी युवराज कंसंकर अनुपस्थित रे
ভগ্নীর বিবাহর যদি কোনসি অসুবিধার সম্মুখীন হন্তি তুমি ঠিক কইছ মহামন্ত্রী সত্রাজিত পিতা অছন্তি সাথীরে মহাত্মা পুণ্যাত্মা মার্গদর্শক অক্রূর অছ তুমে ছন্তি অনাদিত আমার সমস্ত রাজন্য মণ্ডলী মহামন্ত্রী সক্রাজিত মহারাজ উপযুক্ত পরামর্শ ଦେଇଛନ୍ତି কুলগুরু গর্কমুনি মহারাজ তেণু পুত্র কংসর আগমনକୁ নকরি অপেক্ষা বিবাহ কার্য করিবা সম্পন্ন নেই যাও কুলগুরুଙ୍କୁ বিশ্রাম প্রকোষ্ঠে আদেশ শিরোধার্য ତେବେ মহারাজ ଆଉ ବିଳମ୍ବ କାହିଁକି ମହାରାଜ? ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛି ବାପା ଗଲାବେଳେ ପୁଣି କହି ଯାଉଛି ଏଇ ଲଗ୍ନରେ ଯଦି ଦେବକୀ ବିବାହ ନ କରେ ଦେବକୀ ସାରା ଜୀବନ ଅବିବାহিତ ହୋଇ ରହିଯିବ না না কুলগুরু মহারানী মহারাজ শুনিল তো মহারানী হ মহারাজ এই লগ্ନରେ যদি দেবকী কন্যার বিবাহ কার্য সম্পাদন ন করিবা তাহলে চিরদিন পাই কন্যা অবিবাহিত হয়ে রহিଯିব কিন্তু মহারাজ পুত্র যে আমার অনুপস্থিত মা মন মার হৃদয় ଏହା ଶୁଣି କାନ୍ଦି ଉଠୁଛି ମହାରାଜ ଏହି ଦ୍ୱନ୍ଦାତ୍ମକ ପରିସ୍ଥିତିରେ ଆମେ କି ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇପାରିବା କ୍ଷମା କରିବେ ମହାରାଣୀ। ମହାରାଣୀ ମହାରାଣୀ କରିବେ ମହାରାଜ ମହାରାଣୀ ଇନ୍ଦୁମତୀ ମହାରାଜ ଗୋଟିଏ ମାର ଅନ୍ତରର ବେଦନା କିପରି ବ୍ୟଥିତ ହେଉଛି ତାହା ମର୍ମେ ମର୍ମେ ଅନୁଭବ କରୁଛି ରାଜା ଉଗ୍ରସେନ ମହାରାଣୀ କିନ୍ତୁ ପ୍ରିୟେ ମହାରାଜ ଜୀବନ ସଙ୍ଗିନୀ ମୋର ପ୍ରେମର ପ୍ରତିମା ଆଉ ଆମେ ଇମାନେ ଥରେ ଚିନ୍ତା କର ପ୍ରିୟେ আর আমি সাউন্ডটা যদি কংসর আগমনକୁ অপেক্ষা କରି কন্যা দেবকীর শুভ পরিণয় ন କରିବା চিরদিন কন্যা অবিবাহিত ରହିଯିବ ହଁ ତାହା ହିଁ ତ କୁଳଗୁରୁ କହିଗଲେ ତେଣୁ ଆପଣ ଠିକ କହିଛନ୍ତି ମହାରାଜ। ମହାମନ୍ତ୍ରୀ ଅକ୍ରୂର ଆଉ ବିଳମ୍ବ ନ କରି ଦେବକୀ କନ୍ୟାର ଶୁଭ ପରିଣୟ ଅତି ଶୀଘ୍ର ଆମକୁ ସମାପ୍ତ କରିବାକୁ ହିଁ ପଡ଼ିବ। মহামন্ত্রী অনাদৃষ্ট মথুরারে দিয়াও ঘোষণা দ্বারে দ্বারে পুরে পুরে স্থাপি রম্ভা বৃক্ষ সহ স্বাগত সম্বর্ধনা জ্ঞাপন করিবে জামাতা বসুদেবকু ও মহামন্ত্রী মহারাজ হীরা নীলা মোতি মাণিক্য অষ্ট খচিত হইଥିବା ଏକ বিবাহ বেদী নির্মাণ করাও মহামন্ত্রী ଜୟ ମହାରାଜ। ଯେଉଁ ବେଦୀରେ କନ୍ୟା ଦେବକୀର ହେବ ଶୁଭ ପରିଣୟ মহারাজ ମହାମନ୍ତ୍ରୀ ମହାରାଜ মহারাজ ମଥୁରା ରାଜ୍ୟର ମଧ୍ୟ ଭାଗରେ ଉଚ୍ଚ ସ୍ତରର ବିବାହ ମଣ୍ଡପ ହୋଇଛି ନିର୍ମାଣ ମହାମନ୍ତ୍ରୀ ଅକ୍ରୂର ମହାରାଜ ସମସ୍ତ ମନ୍ତ୍ରୀ ପରିଷଦ ସହ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଯିବା ସେହି ବିବାହ ବେଦୀ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମହାରାଜ। ମୁଁ ଆସିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାଜ ଦରବାରର କାର୍ଯ୍ୟ ଲାଗିଲା ତୁମକୁ মহারাজ ଚାଲନ୍ତୁ ମନ୍ତ୍ରୀ আসন্তু মহারাজ ପବିତ୍ର ଭୋଜ ବଂଶର ରାଜଧିରାଜେଶ୍ୱର ଚିରାଧି ବୀରବର ଉଗ୍ରେସନ ମହାରାଜଙ୍କର ଏକ ଉଦ୍ଘୋଷଣା ରାସ୍ତାଘାଟ ପରିଷ୍କାର ପରିଚ୍ଛନ୍ନକ ପୂର୍ବକ ଅଟ୍ଟାଳିକା ମାନଙ୍କରେ ହୀରା ନୀଳା ମୋତି ମାଣିକ୍ୟ ଧରା ବୈରୁଜ ସ୍ଥାନ ସ୍ଥାନେ ଖଞ୍ଜାଇ ଦିଅ ଦ୍ୱାରେ ଦ୍ୱାରେ ପୂର୍ଣ୍ଣ କୁମ୍ଭ ସ୍ଥାପନ କର ଏ ହେଉଛି ସୁଦେବ ନନ୍ଦନ ବସୁଦେବଙ୍କ ସହିତ ବର୍ତ୍ତମାନ ରାଜଜେମା ଦେବକୀର ବିବାହ ନିମିତ୍ତ